कोई तो दिखत नहीं हे। पेट्रोल इहीच कोंटा में रख देथों, संझा डाल के निकलते रहा। पिंटू बेटा। हाँ काका। कल ना मैं एक ठा गाँव गे रहेंव, त पता हे एक झन माईलोगिन काय कहत रहे? का किहिस? कहत रहे कि पेट्रोल के दाम अतना बढ़ गे हे ना, मोर टूरा के शादी के ना दहेज में ना गाड़ी नहीं, सीधा पेट्रोल पंप मांगहूँ कहत रहे। त मोरो जी में नहीं सहिस बेटा, महूँ पूछिस पारेंव, अच्छा तोर बेटा विधायक हे का जो पेट्रोल पंप वाला ओला अपन बेटी दिही? अउ अतका कहते कहत बेटा माईलोगिन गुस्सा में एकदम लाल बाल हो गे। अरे बाप रे। फिर पता हे का कथे? विधायक नो हे। त महूँ केहेंव काय? त पता हे का किहिस? पटवारी। अरे कका, जेन ह ना गाड़ी लेके औकात रखथे ना, वो ह पेट्रोल भरवई डारथे। प्रॉब्लम तो ओ मन ल होथे, जेन मन दहेज में टूरी के बाप से गाड़ी मांगे रथे। अब एला अभी के मन जानिहा रे दऊ हो, हमर बर बिहा में तो साइकिल दे रहिन दहेज में। उहू 24 इंची वाला, अमराबे नहीं तिसने वाला। अब आज तो साइकिल चलतेच हे, काय नहीं का? हाँ गा, चलतेच हे। दई के साइकिल हे भाई, हदक के चलाथन हम। अउ काका, राम राम गा। राम राम बेटा। का का गोठियाथव काका तुमन भैया दुनो? अरे कुछु नहीं बेटा, काली एक ठा गाँव गे रहेंव तो एक झन माईलोगिन भेटे रहेंव, बस ओकरे गोठ गोठियात रहेंव। ओ। अब तुमन सेटिंग वाला गा दुनो झन। चोरी टारी गोठ गोठिया, हमार गोठ थोड़ी गोठिया। तैं कहाँ गे रहे बे चिंटू? मैं? अरे काका, वो नितेश मोर दोस्त हे ना, ओकर बर्थडे रहिस, तो थोड़ा शाम के जुगाड़ बर कुछ लेहे गे रहेन। अरे काका, एक ठा बात याद आइस, हमन ओकर दुनो गे रहेन ना, तो बताओं का होइस? हाँ, पेट्रोल टंकी में रुकेन, अउ ओकरेच गाड़ी में गे रहेन गा, तो ओकर बाबू पैसा दे रहिस हे, मतलब फुल टंकी करवा ले कहिके, बार बार आना जाना पड़थे, एती ओती, सोझे पेट्रोल खर्चा होथे। अउ गाँव गली में डलवाई ल पसंद नहीं करे ओकर बाबू पेट्रोल, तो फुल टंकी करवा दिहे कहे रहिस हे। फुल टंकी करवा देन ना, तो बगल में एक झन माईलोगिन रहिस हे, तो देखत रहिस हमन ला, अउ देखतेच रहिस, देखतेच रहिस। तो हम सोचत रहेन, का करत हे रे? तब फिर हमन घर आ गे। त पीछू पीछू हमर घर आगे कका, विश्वास नहीं करे। त पता हे का कहत रहे? मोर बेटी ल तोला दे के रहूं, मतलब दे के रहूं कहत रहे। लटपट खेदे हन बब्बा, मंगनी के गाड़ी अउ पेट्रोल ला गाड़ी वाला डलवाए बर दइस हे कहिके। अरे बब्बा। हद हे यार। ले काका, तुमन भैया दुनो गोठियावा, मैं जात हूँ, लंसगंज जाना हे। कहाँ जाना हे बे? अरे शाम के बर्थडे हे यार, तैयार होना हे, जाना हे, 2 तो बजे। वाह रे, तुम्हारे बर्थडे सड्डे। काका मन करा फेंके ले ना भारी मजा आ जाथे। एमन ले का पता मैं अपन सेटिंग से मिले जाहाँ कहिके पेट्रोल चोरा गे रहें। चलो भैया, अब टाइम हो जाही ज्यादा, तेकर ले चली। पेट्रोल तो पा गे हन, मिल गे, चोरा ले हन। चलो अब गाड़ी आन देथे, पेट्रोल डालबो, चलते ले। पूरा एकदम खतरनाक टंकी संगी मार के जाबो, तब तो टूरी देखही तो खुश हो जाही। आहा, मोर राजा के। नहीं तो एक आँखी मोला मारन दे। का कहे? ए जहुरिया ला। पाउडर साउडर क्रीम से मार मोला के जाबो। चलो। पेट्रोल कहाँ गिस? इच मेर तो रखे रहेंव। हे भगवान, मोर पेट्रोल कहाँ गे साले, इस पे तो रखे रहे, अब मैं कैसे जाऊँ? पिंटू बेटा। हाँ दई। ओ देख तो कोंटा के घर में कहाँ का डब्बा सब्बा फेंका हे, पूरा गदरस करके मढ़ा दे हे टूरा, जा फेंक दे ओमन ला। तोर तो कतना टाइम बुता सुता। ले फेंक देथों, हाँ। कतको टाइम ना जानबूझ के कामेच बुता हे। पता नहीं हमर दई ल डब्बा मन का गदरस लाग जात हे। पेट्रोल गाड़ी। फोनो लगत नहीं जल्दी। हेलो। हेलो, हाँ, कैसे चिंटू, अभी नहीं आत हवा? अरे यार, मोर कका ला सूरज चाब दे, हॉस्पिटल ले गे, थोला मैं नहीं आ सकूँ आज। अच्छा सुनो, सब्सक्राइब करते वक्त ना घंटी बजा देना।